ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ ವೆಂಕಟೇಶ ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ.
नमो वेङ्कटेशाय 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 वेङ्कटेश ननाथो ननाथ सदा वेङ्कटेश स्मरामि स्मरामि हरे वेङ्कटेश प्रसीद प्रसीद प्रियं वेङ्कटेश प्रयच्छ प्रयच्छ कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। आनन्दतीर्थवरदे दानवारण्यपावके ज्ञानदायिनि सर्वेशे श्रीनिवासेस्तु मे मनः। हरे ಶ್ರೀನಿವಾಸ ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕ ದೇವದೇವೋತ್ತಮ ದೇವತಾ ಸಾರ್ವಭೌಮ ಕಲಿಯುಗ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ದೈವ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ಆಚರಿಸಲ್ಪಡ್ತಾ ಇದೆ. ಕ್ಷೇತ್ರ ತಿರುಮಲ ಕ್ಷೇತ್ರ, ಆ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ನಡೀತಾ ಇರುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಆತ್ಮೀಯ ವೀಕ್ಷಕರೇ, ಪುಣ್ಯಪ್ರದವಾದ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಆಧಾರದ ಸ್ವಾಗತ ಸುಸ್ವಾಗತ. ಮೊಟ್ಟ ಮೊದಲಿಗೆ ಸ್ವಸ್ತಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಿರ್ವಿಘ್ನ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಗಾಗಿ ವಿನಾಯಕನ ಪೂಜೆಯ ಪರ್ಯಾಯವಾಗಿ ವಿಶ್ವಕ್ಸೇನ ಆರಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಆರಂಭಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಸ್ಥಳ ಶುದ್ಧಿ, ವಾತಾವರಣ ಶುದ್ಧಿ, ದ್ರವ್ಯ ಶುದ್ಧಿ, ಆತ್ಮಶುದ್ಧಿಗಾಗಿ ನಡೆಸ್ತಕ್ಕಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವೇ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ. ಜಂಬೂದ್ವೀಪೆ ಭಾರತವರ್ಷೆ ಭರತಖಂಡೆ ಶಕಾಬ್ದೆ ಮೇರೋಃ ದಕ್ಷಿಣೇ ಪಾರ್ಶ್ವೆ ಅಸ್ಮಿನ್ ವರ್ತಮಾನೆ ವ್ಯಾವಹಾರಿಕ ಶ್ರೀ ಆದಿವರಾಹ ಕ್ಷೇತ್ರೆ ವೆಂಕಟಾಚಲೆ ಅಸ್ಯ ದೇವದೇವಸ್ಯ ಭಗವತೋ ನಾರಾಯಣಸ್ಯ ಶ್ರಿಯಃಪತೇಃ ಪುರುಷೋತ್ತಮಸ್ಯ ಶ್ರೀಭೂಮಿ ನೀಲಾ ಸಮೇತಸ್ಯ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸಸ್ವಾಮಿನಃ కళ్యాణోత్సవం కర్మాంగం మమ. గృహస్థులు వారి యొక్క గోత్రాన్ని మనసులో స్మరించుకోండి. వారి పేరు, ధర్మపత్ని పేరు, కుటుంబ సభ్యుల పేర్లు, అందరి పేర్లు మనసులో స్మరించుకుంటూ వారి వారి కోరికలని, ప్రార్థనని స్వామివారికి విన్నవించుకోవాల్సింది.
సహ కుటుంబానాం సహ పరివారాణాం సహ బాంధవానాం క్షేమస్థైర్య ధైర్య వీర్య విజయ అభయ ఆయు ఆరోగ్య ఐశ్వర్యాణం అభివృద్ధ్యర్థం ఉత్తరోత్తర కైంకర్యాణం అభివృద్ధ్యర్థం శ్రీ శ్రీనివాస స్వామి కరుణ కటాక్ష వీక్షణ పరిపూర్ణ సిద్ధ్యర్థం లోకక్షేమార్థం కళ్యాణోత్సవం ఆచార్యముఖేన అహం कारयिष्ये సర్వం శ్రీనివాసార్పణమస్తు. ಸರ್ವಂ ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣಾರ್ಪಣವಸ್ತು. ಸರ್ವವೂ ಕೂಡ ಶ್ರೀನಿವಾಸನಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಆರಂಭಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಾಹಂ ಕರ್ತ ಹರಿಃ ಕರ್ತ ತತ್ಪೂಜಾ ಕರ್ಮ ಚಾಖಿಲಂ ತಥಾಪಿ ಮತ್ಕೃತ ಪೂಜಾ ತ್ವತ್ಪ್ರಸಾದೇನೈವ ನಾನ್ಯಥಾ. ನಿನ್ನ ಅನುಗ್ರಹದಿಂದಲೇ ನಾನು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗಿಯಾಗ್ತಾ ಇದ್ದೇನೆ ಎಂಬುದಾಗಿ ಸ್ವಾಮಿಗೆ ಕೃತಜ್ಞತೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಿಸುತ್ತಾ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಬಂದ ಭಕ್ತರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇರುವಂತಹ, ಮನೆಯಲ್ಲಿ ಕುಳಿತುಕೊಂಡು ಪಾಲ್ಗೊಳ್ಳುತ್ತಾ ಇರುವಂತಹ ಭಕ್ತರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಪ್ರವೇಶಿಸುವಂತಹದ್ದು, ಅದ್ಭುತವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸುವಂತಹದ್ದು. ಮೊಟ್ಟ ಮೊದಲಿಗೆ ಸ್ವಸ್ತಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಅದರಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ನಿರ್ವಿಘ್ನವಾಗಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪರಿಸಮಾಪ್ತಿ ಆಗಬೇಕು ಎಂಬುದಾಗಿ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿ ಮೊಟ್ಟ ಮೊದಲಿಗೆ ಆ ಕಾರ್ಯಕ್ಕಾಗಿಯೇ ವಿಶ್ವಕ್ಸೇನ ಆರಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಆರಂಭಿಸ್ತಾ ಇರುವಂತಹದ್ದು. ಅದಾದ ನಂತರ ಸ್ಥಳ ಶುದ್ಧಿ, ವಾತಾವರಣ ಶುದ್ಧಿ, ದ್ರವ್ಯ ಶುದ್ಧಿ, ಆತ್ಮಶುದ್ಧಿಗೆಂದೇ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಕೈಗೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅಂತಹ ಆ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆಯ ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಉಚ್ಚರಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದನ್ನು ಕೇಳುತ್ತಾ ನಾವು ಈ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡು ಧನ್ಯರಾಗೋಣ. ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನ ಕೃಪೆಗೆ ಪಾತ್ರರಾಗೋಣ. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಪ್ರಸನ್ನವದನಂ ಧ್ಯಾಯೇತ್ ಸರ್ವವಿಘ್ನೋಪಶಾಂತಿ. ಯಸ್ಯ ದರದವಕ್ತ್ರಾದ್ಯಾಃ ಪಾರ್ಷದ್ಯಾಃ ಪರಶ್ವತಂ ವಿಘ್ನಂ ನಿಘ್ನಂತಿ ಸತತಂ ವಿಶ್ವಕ್ಸೇನಂ ತಮಾಶ್ರಯೇ. ಶ್ರೌತಸ್ಮಾರ್ಥಾದಿಕಂ ಕರ್ಮ ನಿಖಿಲಂ ಯೇನ ಸೂತ್ರದಂ ತಸ್ಮೈ ಸಮಸ್ತ ವೇದಾರ್ಥ ವಿದೇ ವಿಘ್ನಸೇ ನಮಃ. ಶ್ರುತಿಸ್ಮೃತಿನಿಧಿ ಪೂರ್ಣಂ ಶಾಸ್ತ್ರಕಲ್ಲೋಲ ಸಂಕುಲಂ ವಿಷ್ಣುಭಕ್ತಿದಕಂ ಶುದ್ಧಂ ವಂದೇ ಶ್ರೀವಿಘ್ನೋರ್ನವಂ. ಪ್ರಾಣಾನಾಮ್ಯ ಓಂ ಭೂಃ ಓಂ ಭುವಃ ಓಂ ಸ್ವಃ ಓಂ ಮಃ ಓಂ ಜನಃ ಓಂ ತಪಃ ಓಂ ಸತ್ಯಂ ಓಂ ತತ್ಸವಿತುರ್ವರೇಣ್ಯಂ ಭರ್ಗೋ ದೇವಸ್ಯ ಧೀಮಹಿ ಧಿಯೋ ಯೋ ನಃ ಪ್ರಚೋದಯಾತ್. ಓಂ ಆಪೋ ಜ್ಯೋತಿರಸಾಮೃತಂ ಬ್ರಹ್ಮ ಭೂರ್ಭುವಸ್ವರೋಂ ಅಸ್ಯಾಂ ಶುಭದವಸ್ಯ ದೇವಸ್ಯ ಭೂತೋ ನಾರಾಯಣಸ್ಯ ಶ್ರೀಪದೇವಶೋತ್ತಮಸ್ಯ ಶ್ರೀಭೂನೀಲಾಸಮೇತಸ್ಯ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸಸ್ವಾಮಿನಃ ವೈವಾಹಿಕೋತ್ಸಕರ್ಮಾಂಗಂ ಸ್ಥಾಂಡಿಲಪರಿವರಿಸ್ನಾದಿ ಸರ್ವೋಪೃತ್ತಂತ್ರವಶದತ್ತಂ ಶಾಂತತ್ವಂ ಸ ಪುಣ್ಯವಾಚಕರ್ಮ ಕರಿಷ್ಯನ್ ಆದೌ ನಿರ್ವಿಘ್ನೇನ ಸ್ವಾಪ್ಯರ್ಥಂ ವಿಶ್ವಕ್ಸೇನಾರಾಧನಂ ತದಂಗಪೂರ್ವೇ ಕರಕಾರಾಧನಂ ಕರಿಷ್ಯೇ. ಓಂ ಧಾರಾ ಸಪ್ತಶ್ಮಾಂಶೇಷು ಸರಸ್ವರಸ್ವರಿಭೂರ್ದೇಶು ಅಭೋವಿರಹ್ಣನ್ ಪರಿಪಾದೇಶ್ಯೇ ಗೃಹಾಂ ನತ್ತಾಂ ಧರ್ಮ ಶರ್ಮ ಇದಮಾಪಸ್ವಾ ಶತಮಾ ಶಾಂತ ಶಾಂತಮಾ ಶುಭಾ ಶುತಮಾ ಪೂತಾ ಪೂತಮಾ ಪುಣ್ಯಾ ಪುಣ್ಯತಮಾ ಮೇಧ್ಯಾ ಮೇಧ್ಯತಮಾ ಮತಾಂ ತ್ರಸಾಃ ಪೂತಾ ಬ್ರಹ್ಮ ಪವಿತ್ರೇಣ ಪೂತಾ ಸೂರ್ಯಸ್ರಶ್ಮಿ ಆಪೋ ವಾಯುಂ ಸರ್ವಂ ವಿಶ್ವಾಭೂತಾನ್ಯಪಃ ಪ್ರಾಣಾಪಾಪ ಪಶುವಾಪೋ ನಮಾಪೋ ಮಧುವಾಪ ಸಮ್ರಾಡಾಪೋ ವಿರಾಡಾಪ ಸ್ವರಾಡಾಪ ಛಂದಾಗುಷ್ಯಾಪೋ ಜ್ಯೋತಿಗುಷ್ಯಾಪೋ ಯಜುಗುಷ್ಯಾಪ ಸತ್ಯಮಾಪ ಸರ್ವಾ ದೇವತಾಪೋ ಭೋರ್ಭಸ್ವರಾಪೋಂ. अस्मिन् कुम्भेङ्गा चरित्रावाहयामि एतेषतं वर्णे सहस्रमिज्ञाः पाठाविदाः पुत्र तेभ्यो निन्द्रसतोदविष्णुनिश्चये देवामुञ्चन्तमतस्वस्य वर्णमावाहयामि प्रेयसमावाहयामि रक्ताम्बरधरमावाहयामि यादस्मृतिमावाहयामि. वरुणाय नमः. वरुणस्य इदमासनं वरुणाय नमः. इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाचरणं समर्पयामि. एते प्लोतवस्त्रोत्तरीयाभरण उपवीतपुष्पगन्धधूपदीपालङ्कारार्थाः इमे अक्षता सर्वोपचाराः. सर्वतीर्थलं पुण्यं पावनं सर्वकारणं विष्णुपादोद्धवं शुद्धं सर्वमङ्गलदायिन करिष्यमानसकर्मणा निर्विघ्नेन समाप्यर्थं विश्वक्सेनाराधनं करिष्ये. विश्वक्सेनं चतुर्बाहुं शङ्खचक्रसमन्वितं व्याप्तिं सङ्केतं पुष्पर्धवाहनं पूर्वाषाढोद्भवं देवं दक्षिणाङ्कमर्चयेत्. आग्नेयोऽस्मादिदामेत्ताश्चेदात्तं यतोत्सम्भोः वैराजन्ते सुतन्निधत्तां प्रेक्ष्यां दिशोभिधानामनादि यामे स्थान् दातु. ओं भूः पद्माकारुण्डे सक्षनमावाहयामि शान्तमावाहयामि हरमावाहयामि अभिधमावाहयामि तत्पत्नीं सुदरतीमावाहयामि वामे जयामावाहयामि तत्पत्नी सुसुक्सेनस्येदमासनं. विश्वक्सेनाय नमः. इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि
इदमाचुं सर्पयामि सर्वोपचारार्थम् अक्षतान् समर्पयामि। विश्वक्सेन स्मृता राजा भगवान् सर्वकर्मणा तस्मान्यानुभासेत कर्मणान् विघ्नशान्त्यै। आरम्भे कर्मणां पुष्टे विज्ञानान् समाप्य च कुर्यात् सपरिवारस्य सक्सेन भोजनं भवद्भिरग्नादः पुण्यः पुण्यां वाचयिष्ये। ओं वाचतां सुपुण्याहं करोमि कुरुष्वास्त प्रोक्षतमस्तु। प्रजापतिप्रियतां प्रियतां भगवान् प्रजापतिः शाम्यन्त घोराणि शाम्यन्त पापान् शाम्यन्त्वा इदेह शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि शाम्यन्त घोराणि शाम्यन्त पापान् शाम्यन्त्वा इदेह शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि शाम्यन्त घोराणि शाम्यन्त पापान् शाम्यन्त्वा इदेह शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि। ओं मतो देवाः वन्दनतो विष्णुचक्रमे पृथिव्याः सप्तधामभिः इदं विष्णुचक्रमे त्रिधानः देवतं समूढमस्य भागं सुरे त्रीणि पदाविचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन्ये विष्णोः कर्माणि वसुदेतोः वृतानि वसुसे इन्द्रस्य जसखा तद्विष्णोः परमं पदं सदा संसूर्यः दिवि वचक्षरा तदं तद्विप्रासोय पुण्यमोजार्धभागं तत्सविन्दते विष्णोर्जत्परमं पदं द्रविणोदा द्रविणशस्त्रस्य द्रविणोदा शरीरस्य प्रयोगं सदे द्रविणोदा वीरविदेशन्नो द्रविणोधाराः अस्ति दीर्घमायुः यत्पुण्यं नक्षत्रं तद्वट्करुविदभविषं यदा वै सूर्योदयति नक्षत्रण्येति यावत् तत्सूर्यो गच्छेति यत्तत् गण्यं पश्येति तावत् कृते यत्कार्ये स्यात् पुण्याः यवकृते। ओं भूवतिविरक्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थण्डिलपरिवेशनाश्रवात्तन्त्रविषत्तं शान्तत्वं सपुण्यावाचकर्मणि पुण्यां भ्रन्तोः भ्रन्तु पुण्यां कर्मणोऽस्तु कर्मण पुण्यां भ्रन्तोः भ्रन्तु पुण्यां कर्मणोऽस्तु करुणा पुण्यां भ्रन्तोः भ्रन्तु पुण्यां कर्मणोऽस्तु। स्वस्ति इन्द्रोर्धस्वास्तनः पूषा शुवेदाः स्वस्ति नस्तार्क्षरिष्ठनेमि स्वस्ति न बृहस्पतिर्ददातु। ओं भूवतिविरक्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थण्डिलपरिवेशनाश्रवात्तन्त्रविषत्तं शान्तत्वं सपुण्यावाचकर्मणि स्वस्तिं भ्रन्तोः भ्रन्तु कर्मणे स्वस्ति कर्मणा स्वस्तिं भ्रन्तोः भ्रन्तु कर्मणे स्वस्ति कर्मणा स्वस्तिं भ्रन्तोः भ्रन्तु कर्मणे स्वस्ति। वृद्ध्यास्मव्येनं स्वां सद्यां त्रदेवं त्रधेयन्नोऽस्तु अनुराधान् हविषा वर्धयन्तः शतञ्जीवें सदस्वीराः। ओं भूवतिविरक्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थण्डिलपरिवेशनाश्रवात्तन्त्रविषत्तं शान्तत्वं सपुण्यावाचकर्मणि वृद्धिं भ्रन्तोः भ्रन्तु कर्मरुद्धतां कर्मणा वृद्धिं भ्रन्तोः भ्रन्तु कर्मरुद्धतां कर्मणा वृद्धिं भ्रन्तोः भ्रन्तु कर्मरुद्धतां वृद्धिः समृद्धिः पुण्या समृद्धिः आपोहिष्टामय भोस्थान ऊर्जेदादना महेरणाय चक्षुरे योपस्वदमार्दस्तस्य भाजयतेन उषतीरिव मात्रः तस्मारङ्गमापोश्चक्ष्याय जन्मधः आपो जनेऽथा जनः हिरण्यवर्णाश्च पापकायः जातः कस्य भोजास्मिन्द्रः अग्नीया गर्भन्धद्रे विरूपास्तानापसकृस्यो न भवन्तु पवमानस्वर्जिनः पवित्रेण विजर्षिणिः यः पोता समनात्मा पुनन्दमा देवजनाः पुनन्दमनवोधिया पुनन्द विश्वायवः जातवेदः पवित्रवते पवित्रेण पुनाहिमा शुक्रेण देवदिद्यते अग्ने कृत्वा कृतं वृणु येन देवाः पवित्रेण आत्मानं पुनदेशाः तेन सहस्रधारेण वामान्यः पुनन्त मां प्राजापत्यं पवित्रं शतोऽद्यामुखं हिरण्यं तेन ब्रह्म विदो वयं पूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्वनीति सहमाप्नातु सोमस्वस्त्यावृणस्तमीच्छाः यमो राजाः प्रवणाभिः पुनात्मा जातवेदां मूर्जयन्त्वाप्नातु तच्छयोरावृणीमहे गातिं यज्ञाय गातिं यज्ञमते दैवीः स्वस्तिरस्तनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं च गातिभेषणं षण्णोस्तुतिपदे षण्चतुष्पदे ओं शान्तिः शान्तिः शान्तिः। प्राच्याहान्ति देवार्तुजा मार्जयन्तां दक्षिणाजां दशमासाः पितरः मार्जयन्तां प्रतीक्षाहान्ति शीघ्रः पशवः मार्जयन्ताम् उदीच्चान्तिश्चापोषधयो वनस्पतयः मार्जयन्ताम् ऊर्ध्वायाः यज्ञसंवत्सरो यज्ञपतिर्मार्जयन्तां दोधराद्रे नागेभ्यो मार्जयन्ताम् वास्तोःस्पदे प्रजानि यस्मान् स्थावेशो अनमिवो भवानः यत्ते महे परितन्नोषस्वत्सने तद्वदे षण्चतुष्पदे वास्तोःस्पदे शग्मया सदा ते सक्षेमिः शरण्या गातमत्याः आवक्षेमुदयोगे वृन्नो यूयं पादस्तभिः सदानः अमीवः वास्तोःस्पदे विश्वारूपाण्या विशन्ने सखा सेवयेधिनः अनोरणीयान् महतो महीयानात्मा गुहायां निदोष्यन्तोः तमः करं वत्सति वीतशोको धातुः प्रसादाहान् महिमानमीशं सप्तः प्राणाः प्रभवन् सप्ताः सप्तार्च्य समिदः सप्तजिह्वाः सप्त इमे लोकाये चरन्ति प्राणा गुहास्यां निहिताः सप्त सप्त अतः समुद्राग्रे सर्वे सान्दन्ते सिन्धवः सर्वरूपाः
अतश्च विश्वावोषधयोरसाश्च तेनेषु भूततिष्ठत्यन्तरात्मा ब्रह्मा देवानां पदवी कवीनान्मुषर्विप्राणां मेषो मृगाणां सेनो गृध्रा नागस्यैतर्वणा नागस्तोमः पवित्रमध्ये दरेपन्ने वरुणान्माय सक्सेनान्मः पुनः पाद्याचं सर्पयामि वरुणान्माय सक्सेनान्मः यथा भाषा गुरोभार निवेदयामि ताम्बूलं सर्पयामि सुवर्णपुष्पदक्षिणां समर्पयामि शोभनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च देवाः वन्त्रवः स्वस्ते स्वस्ति नः रुद्रः पात्वं वसः स्वस्ति मित्रावरुणा स्वस्ति पथ्यरेवती स्वस्ति नीन्द्रश्चाग्निश्च स्वस्ति नः इते कृधि स्वस्ति बन्धामनुचरेम सूर्या चन्द्रमसामिव पुनः जानता सङ्गमेमहि स्वस्तेनन्तार्क्षमृष्टनिमिं महद्भूतं वायुसं देवतानाम् असरघ्नमिन्द्रासकं समत्सु बृहद्यसो नाम वारुहेम अम्हों च माङ्गिरः सञ्जयञ्च स्वस्त्याः त्रेयं मनसा ताक्षं प्रेतपाणिशरणं प्रपद्ये स्वस्वं बाधे शुभयन्नोऽस्तु शुभगं शुभम्
అయితేన మన్యస్వ నమతేన మన్యస్వ సరస్వతేన మన్యస్వ దేవసవిత ప్రసవ బ్రహ్మజ్ఞానం బ్రహ్మప్రసాధీమస్రచో వేనావః సబుద్ధ్యామాస్విష్టాసశ్చ నమదశివ బ్రహ్మాణమావాహయామి ప్రజాతిమావాహయామి పితామహమావాహయామి హిరణ్యగర్భమావాహయామి బ్రహ్మసేదమాసనం సోమో ధేనుగం సోమోర్వంతమాసం సోమో వీరం కర్మణ్యం దదాతు సాధన్యమిత్యగం సభయం త్రిశ్రావణం తస్మై ఓం భూ సోమావాహయాం భూరజ్ఞాంగమావాహయామి ఓం స్వ ఇందుమావాహయామి ఓం భూర్భువస్వశ్చంద్రమావాహయామి సోమస్సేదమాసనం బ్రహ్మణ్ ప్రోక్షిష్యామి ప్రోక్షయజ్ఞం దేవతావధ్యత్తన్నాగస్వష్టేజమానోస్తు సప్తర్షీనాగం సుతామిత్రులగస్తత్రిమం యజ్ఞం యజమాంషదేహి ఓం ప్రోక్ష సోమ ప్రోక్షిష్యామి ప్రోక్షయజ్ఞం దేవతావధ్యత్తన్నాగస్వష్టేజమానోస్తు సప్తర్షీనాగం సుతామిత్రులగస్తత్రిమం యజ్ఞం యజమాంషదేహి ఓం ప్రోక్ష పవిత్రేః స్థో వైష్ణవ్యే స్థో యజ్ఞేః స్థో వాయుభూతే స్థో విష్ణోర్మనసా భూతే స్థో యజ్ఞస్య పావనే స్థః పరశురశ పవిత్రేః స్థో వైష్ణవ్యో దేవసవితపసపునా త్వచ్ఛిద్రేణ వసో సూర్యసరస్మిరాపో దేవీరగ్రే భోగ్రే భోగ్రీం యజ్ఞం నేతాగ్రే యజ్ఞమత్యందతిష్మానింద్రౌనుత్తూర్యే యూజమింద్రనిధ్వంస్తూర్యే ప్రోక్షితాస్థా విష్ణువస్తు భవతి దక్షిణతా విష్ణువస్తు భవతి పశ్చిమసోధత్తా దేవేభ్యో విష్ణువస్తు భవతి श्रुतासी घृतासी ध्रुवासी तारणासी वानस्पत्यो देवेभ्यः सन्दस्व ब्रह्मण्णवः प्रणेष्यामि यजमानवातमिच्छा प्रणयज्ञं देवतावध्यत्तन्नागस्सृष्टे यजमानोऽस्तु सप्तर्षीनागं सुतामित्रलगस्तत्रिवं यज्ञं यजमानच्छदेहि ओं प्रणय सोमावः प्रणेष्यामि यजमानवातमिच्छा प्रणयज्ञं देवतावध्यत्तन्नागस्सृष्टे यजमानोऽस्तु सप्तर्षीनागं सुतामित्रलगस्तत्रिवं यज्ञं यजमानच्छदेहि ओं प्रणय को वः प्रणयतु स वः प्रणयत्वापो देवी प्रणयाणि यज्ञकं संसादयन्तनः इदं वदन्ति कुतपुष्टावदागसहस्रवोषं यजमान्यञ्चतीः दक्षप्रणितौ ब्राह्मणप्रेमब्रह्मेण प्रजातिमावाहयामि ब्रह्माणमावाहयमिन्द्रमावाहयमग्निमावाहयं सोममावाहयमग्निमावाहयं सोममावाहयामि अग्निशोममावाहयामि प्रजातिमावाहयं ब्रह्माणमावाहयमिन्द्रमावाहयं सोनावाहयं मर्तमावाहयामि रुद्रानावाहयामि अपापस्पृश्य ओं श्रीमहाविष्णुमावाहयामि बृहस्पतिमावाहयामि मित्रमावाहयामि वरुणमावाहयामि आदित्यानावाहयामि अश्विनामावाहयं भूषणमावाहयामि कक्षमावाहयामि कक्षदेवोत्सवमावाहयामि औपासनयज्ञमावाहयामि यज्ञेतविश्वान्देवानावाहयामि सर्वदेवानावाहयामि आजवागे प्रजापतिष्ठनपामिन्द्राष्टनपामग्नेष्टनपां सोमाष्टनपाग्नेष्टनपां सोमाष्टनपामि अग्निशोमाः भ्याण्डष्टनपां प्रजापतिष्ठनपां ब्रह्मणेष्टनपामि इन्द्राष्टनपां सुभ्यष्टनपां मरुद्भ्यष्टनपां रुद्रेभ्यष्टनपामि अपापस्पृश्य ओं श्रीमहाविष्णवेष्टनपां मित्राष्टनपां वरुणाष्टनपां आदित्येभ्यष्टनपामि अश्वभ्याण्डष्टनपां पुष्णेष्टनपां कक्षाष्टनपां सोमाष्टनपामि औपासनयज्ञाष्टनपामि यज्ञदिष्वेहेभ्यो देवेभ्यष्टनपामि सर्वदेवेभ्यष्टनपामि आज्यन्त्रिप्रतिश्रयामि चरन्त्रिप्रतिश्रयामि अन्तर्दमरक्ष अन्तर्धारादयः प्रतिष्ठरक्ष प्रतिष्ठारादयः चिक्पतिस्वाम्ना त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत् सूर्यसरस्वती स्वाहा वाक्पतिस्वाम्ना त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत् सूर्यसरस्वती स्वाहा देवस्ता सवितापना त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत् सूर्यसरस्वती स्वाहा करसम्पूर्णावासमिधौ गृहीत्वा मूलाग्राभ्याङ्गतं स्पर्शयित्वा अध्यच्च अक्षता च चर्भिरिमामे ज्ञष्टिकाधेनमस्सन्ते एकाच शतं च सहस्रं च आयतं च नीतं च प्रेतं च अर्भुतं च निर्भुतं च समुद्राश्च मज्जन्तां हेमामे ज्ञष्टिकाधेनमस्सन्तु वायवे नमः कुबेराय नमः ईशानाय नमः ब्रह्मणे नमः सोमाय नमः अग्ने नमः जातवेदसे नमः सहोदसे नमः वीरप्रभसे नमः पंक्तिरासे नमः विसर्प्रिये नमः वैश्वानराय नमः अग्निपुरुषाय नमः अयतेन मन्यस्वा नमतेन मन्यस्वा सरस्तेन मन्यस्वा देवसवितप्रसव षष्ठसहस्राः नितमक्षमर्भदमानया अयन्तेत्मात्मा जातवेदस्तेनेद्वस्य वधेजेस्वधेजास्मान् प्रजा पशुवे ब्रह्मोत्से नान्नाद्येन समेधया अस्मिन् औपासनाटुण्डे ब्रह्मन् समुद्धम् आधास्ते आधस्वा समेधे स्वाहा वायुव्यादाग्नेयान्तं प्रजापते स्वाहा नित्यादिशानान्तम् इन्द्राय स्वाहा अग्ने स्वाहा सोमाय स्वाहा अग्निसोमाभ्यां स्वाहा प्रजापते स्वाहा ब्रह्मणे स्वाहा इन्द्राय स्वाहा वसुभ्यः स्वाहा मरुद्भ्यः स्वाहा रुद्रेभ्यः स्वाहा अपापस्पृश्य ओं श्रीमहाविष्णवे स्वाहा बृहस्पते स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्यः स्वाहा अश्वभ्यः स्वाहा पूष्णे स्वाहा कक्षाय स्वाहा कक्षाय सोमाय स्वाहा औपासनयज्ञाय स्वाहा यज्ञदिष्वेभ्यो देवेभ्यः स्वाहा सर्वदेवेभ्यः स्वाहा द्रव्याभिगार्य ओं भू स्वाहा ओं भू स्वाहा ओं स्वाहा
ఐతే నమః స్వాహ నమతే నమః స్వాహ తస్తే నమః స్వాహ దేవసవిదః ప్రాసావీః ఓం భూః అతిపురోక్తష్టాయామస్యాం శ్రీనివాసస్వామినः వైవాహికోత్సకర్మ అంగం ఆహారహోమాంతే సర్వంతర్విజాతృనాథ్ ప్రయాస్తాత్ నమతో దేవాది వైష్ణవం హోష్యే ఐతేన మన్యస్వా నమతేన మన్యస్వా సరస్తేన మన్యస్వా దేవతప్రసవ ఓం మతో దేవాహంతరతో విష్ణుచక్రమే పృథివ్యా సప్తదాం విస్వాహ ఇదం విష్ణుచక్రమే త్రేధాని దేవతం సమూఢమస్వాహం శ్రేయ స్వాహ త్రీణిపదాచక్రమే విష్ణుగోపాదాభ్యాధర్మాన్ ధారయన్ స్వాహ విష్ణోః కర్మాణి విశ్లేదోః వృధాని విశ్వేంద్రసేజసఖా స్వాహ తద్విష్ణోః పరమం పదం సదా సంస్వర్యః దివీవ చక్షురాదగ్ స్వాహ తద్విప్రాసో పుణ్యమోజార్ధ్రువాగం దత్సమిదతే విష్ణోర్జత్పరమం పదగ్ స్వాహ ఓం భూ స్వాహ ఓం భూ స్వాహ ఓం స్వస్వాహ ఓం భూర్భో స్వస్వాహ ఐతే నమః స్వాహ నమతే నమః స్వాహ సరస్తే నమః స్వాహ దేవసవిదః ప్రాసావీః తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే కన్నుల నిద్దురదేరా గక్కన మేలుకొని ఉన్నతి మొకాలు చూచేరొకరొకరు కన్నుల నిద్దురదీరా గగ్గన మేలుకొని ఉన్నతి ముఖాలు చూచేరొకరొకరు పన్నీరందియరే పావడలు నందియరే పన్నీరందియరే పావడలు నందియరే గన్నర కాళాంజి దగ్గర బట్టరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే నగవులు నగుకొంటా నంటున లేచి కూచుండి పొగి కురులు దిద్దేరు ఒకరొకరు నగవులు నగుకుంటా నంటున లేచి కూచుండి పొగి కురులు దిద్దేరు ఒకరొకరు గగనద్దాలు చూపరి తతితో బాగాలీయరే గగనద్దాలు చూపరి తతితో బాగాలీయరే మొగరు దేర కస్తూరి ఉండలీయరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పూల దండలు తీసి పువ్వులీయరే
नारायणस्य अचिन्त्या परमशक्त्या भ्रमाणस्य महाजलौघस्य मध्ये परिभ्रमाणानाम् अनेककोटिब्रह्माण्डानां यगतमे पृथिव्यप्तेजो वायुवाकाशाहङ्कारमहदव्यक्ताख्य सप्तावृणीरावृते अस्मिन् महतिब्रह्माण्डे आधारशक्ति श्रीवराह कूर्मानन्दाष्टदिग्गजोपरि प्रतिष्ठितानाम् अतल वितल सुतनतल प्रतल महातल सातल तलातल सप्तपातालाक्ष सप्तलोकानां ऊर्ध्वभागे भूलोक भुवर्लोक सुवर्लोक महर्लोक जनोलोक तपोलोक सत्यलोकाख्य षड्लोकानां अधोभागे महानारायमाणस्य मणिराजस्य शेषस्य सहस्रफणामणिमण्डलमण्डिते ऐरावत पुण्डरीकवामन कुमुदाञ्जन पुष्पदन्त सार्वभौम सुप्रतीकाख्य अष्टदिग्दण्डसुण्डादण्डोत्तम्बिते अमरावती तेजोवती संयमनी रक्षोवती सिन्धमती गन्धवत्यलकावती यशोवती इति अष्टदेवपुरी विराजिते इन्द्राग्नेयमुनिरुद्यवर्णवायुकुबेरीशानाख्य अष्टलोकपालकपरिपालिते लोकालोकजलवलयिते लवणेक्षुसुरासर्पितधिक्षीरशुद्धारकाख्य सप्तान्नवपरिवृते जम्बूप्लक्षकुचक्रौञ्चस्सागतान्वलिपुष्कराकाख्य सप्तद्वीपद्वीपते माहेन्द्रमलयसह्यदृक्तमदृक्तमद्विन्द्यवर्यात्राख्य सप्तकुलपर्वतविराजिते भारतकिंपुरुषहारीलावृतभद्राश्वकेतकमालकरमणककुर्वर्षाख्य नववर्षाणां मध्ये भरतवर्षे महासरोवराकार 50 विस्तीर्ण भूमण्डले लक्षयोजन विस्तीर्ण जम्बूद्वीपे दण्डकारण्ये प्रजापति क्षेत्रे कर्मभूमौ अवंति कुरुक्षेत्रादि समभूमध्यरेखायाः पूर्वदिग्भागे श्री आदिवराह क्षेत्रे मम अनेक जन्मसु ह्य जन्मनि च एतक्षणपर्यन्तं बाल्ययौवनकौमारवार्धिकेषु रहसि प्रकाशे च आवृत्त अनावृत्त महापातकादि समस्त दुरितक्षयार्थं दशपूर्वेषां दशापरेषां मत्वंशानां मातृवंशानां सर्वेषां पितॄणां कुम्भीपाकलोहितदामा सङ्घातपकालसूत्रादि विदेभ्यो महाघोरेभ्यो नरकेभ्यः उत्तीर्याचलैः सूर्यमण्डलपर्यन्तं कुतराशीर्वर्षसहस्रावसाने एकैकदिलावकर्षक्रमेण सर्वराष्ट्रपकर्षसंहितकाले श्रीहरिलोके निवाससिद्ध्यर्थं त्रीणिकुताग्निष्टोमत्राप्ताप्तोर्यामशान्तमनुवाजपेय पौण्डरीकाश्वमेधादेशरक्कतपुण्यफलावाप्त्यर्थम् आमोद प्रमोद सम्मोद वैकुण्ठाख्यलोकेषु सालोक्य सारूप्य सामीप्य सायुज्य चतुर्विधमोक्षफलसिद्ध्यर्थं परव्यूह अन्तर्याम्यच्चावतारस्वरूपरुणैः भृग्वादिभिर्मन्वादिभिर्दिव्यवशिष्ठादिवृत्तगृह कन्यादानकल्पोक्त कन्यादान महादानं करिष्ये। अस्य श्रीमदादि नारायणस्य अनेककोटिब्रह्माण्डनायकस्य अनन्तकल्याण गुणगणगाम्भीर्यस्य दिव्यमङ्गलविग्रहस्य शङ्खचक्रगदा पद्माङ्कित कोटिसूर्यप्रकाशकस्य श्रीमतो वैकुण्ठनायकस्य श्रीमद्वैखानस आगमोक्तप्रकारेण आङ्गीरस बारहस्पत्य भारद्वाज त्रयार्षयप्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवस्य परव्यूहवन्तर्यामि अर्चावताररूपस्य श्रीमहाविष्णोः परब्रह्मणोर्नप्त्रे आङ्गीरस बारहस्पत्य भारद्वाज त्रयार्षयप्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवस्य जगत्कारणभूतस्य मूलप्रकृति स्वकीयमानस्य त्रिगुणात्मकस्य गुणत्रयकर्मणो ख्यातिवशात् उत्पत्तिस्थितिलयकारणभूतस्य श्रीमहाविष्णोः परवासुदेवशर्मणः पौत्राय आङ्गीरस बारहस्पत्य भारद्वाज त्रयार्षयप्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवस्य समस्त देवतागण निकुट मकुट मणिगण विजृंभित पादारविन्दस्य श्रीमहाविष्णोः आदिनारायणशर्मणः पुत्राय आङ्गीरस बारहस्पत्य भारद्वाज त्रयार्षयप्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवाय भक्तलोकपरिपालनाय किरीटहार केयूर दिव्याभरणभूषिताय कौस्तुभालङ्कृताय दिव्यपीताम्बरधराय निजावताराय स्वर्णगरुडवाहनारूढाय अचिन्त्य दिव्याद्भुत नित्ययौवन स्वाभावलावण्य तेजो रत्नाकराय अखिल शाखाध्यायिनो श्रवणनक्षत्रे मकररासु जाताय श्री श्रीनिवासस्वामी परब्रह्मणे वराय ऋग्यजुस्सामधर्वण सकलवेदाध्यायिनीं
భార్గవచ్యవనాప్నువాణ ఔర్వ వైదుల పంచార్షే పురాణిత భార్గవసగోత్రోద్భవీం సర్వాలంకారవతీం సురాంగనా సంసేవిత పాదారవిందాం శ్రీ మహావిష్ణో వక్షస్థల నివాసినీం అనంతగుణాత్యాం భృగో సంకల్పతనయాం భార్గవీం ఉత్తర ఫల్గుని నక్షత్రే కన్యారాసు జాతాయాం శ్రీ శ్రీదేవి నామ్నీం ఇమాం కన్యాం రుణీద్వమే దాస్యామి. ఋగ్యజుస్సామధర్మణ సకల వేదాధ్యాయినీం కాశ్యపావత్సారణే ధ్రువత్రయార్షే పురాణిత కాశ్యపసగోత్రోద్భవీం సర్వాలంకారవతీం స్వరాంగనా సంసేవిత పాదారవిందాం శ్రీ మహావిష్ణో అత్యంత మనోహరీం కశ్యప ప్రజాపతే సంకల్పతనీయాం కాశ్యపీం రేవతీ నక్షత్రే మీనరాసు జాతాయాం శ్రీ భూదేవి నామ్నీం ఇమాం కన్యాం రుణీద్వమే దాస్యామి. కన్యాం కనకసంపన్నాం కనకాభరణేరుదాం దాస్యాం విష్ణవే తుభ్యం బ్రహ్మలోకం జిగీర్ష్య సాలంకృతాం మాం సాధ్వీం సుశీలాయ సుమేధసే ప్రేతోహం ప్రేక్షామి సర్వకామ్యార్థసిద్ధయే విశ్వంభరా విశ్వరూపా సాద్గుణ్య సర్వదేవతా ఇమాం కన్యాం ప్రదాస్యామి ప్రీణాతు కమలాపతి కన్యాదానసమూర్తోస్తి భవంతో మహాంతో న గృహ్ణంతు.
तन्त्रयो वेद अन्वसृज्यन्त तान् हस्ते कुरुत अथा सीता सावित्री सुमङ्गलीर्यं वधूरिमागुं समेदपश्यत सौभाग्यमत्वै दत्तायाधास्तं विपरेतन श्रिये जातश्रिय निर्याय श्रियम्बयो चरदर्भ्यो दाति श्रियम्बसानामृतत्वमायन् भवन्ति सत्या समिधां दद्रौः माङ्गल्यं तन्तुनानेन लोकरक्षणहेतवे कण्ठे भद्रां शुभगे रक्षत्वं भवनत्रयं श्रीदेव्यै नमः माङ्गल्यधारणसमुहूर्तोऽस्ति भवन्तो महान्तो न गृह्णन्तु सुमुहूर्तोऽस्तु सुप्रतिष्ठितमस्तु प्रजापतिस्तोमुखं राजानमसृजत तन्त्रयो वेद अन्वसृज्यन्त तान् हस्ते कुरुत अथ सीता सावित्री सुमङ्गलीर्यं वधूरिमागुं समेतपश्यत सौभाग्यमत्वै दत्तायाधास्तं विपरेतन मेधिनी देवी वसुन्धरा स्यात् सदा देवी वासवी ब्रह्मवर्चसः पितॄणां श्रोत्रं चक्षुर्मणः भूदेव्यै नमः माङ्गल्यधारणसमुहूर्तोऽस्ति भवन्तो महान्तो न गृह्णन्तु सुमुहूर्तोऽस्तु सुप्रतिष्ठितमस्तु శోభన పాడేము మేము శోభన పాడేము మేము సుదతులము ఈ బుద్ధులు మీకు చెల్లునిద్దరికీ నయ్యా శోభన పాడేము మేము సుదతులము ఈ బుద్ధులు మీకు చెల్లునిద్దరికీ నయ్యా శోభన పాడేము మేము శోభన పాడేము మేము చూపులని వంకువలు సురతికి పెట్టితివి కోపనవ్వులు మించి కపురవిడేలు చూపులనే వంకువలు సురతికి పెట్టితివి కోపనవ్వులు మించి కపురవిడేలు ఏపు మీరి నవ్వులని ఎదురు తెర వేసితివి ఏపు మీరి నవ్వులని ఎదురు తెర వేసితివి ఈ పొద్దే పెండ్లాయను మీకెద్దరికీ నయ్యా శోభన పాడేము మేము సుదతులము ఈ బుద్ధులు మీకు చెల్లునిద్దరికీ నయ్యా శోభన పాడేము మేము శోభన పాడేము మేము శోభన శోభన సగసంసా మగసంసా అమగసంసగసా సా మగసంసా అమగంసా నిపమగ సగమపా తరితీపు మాటలనే కలబాలు పోసితివి కరిమసర సములే కంకణాలు తరితీపు మాటలనే తలబాలు పోసితివి కరిమసర स्वभग्ने अयास्यासन्मन्त्रायितः हयासन् हव्यमूषे यानो देहि बेजग् स्वाहा ओं भूस्वाहा ओं भूस्वाहा ओं स्वस्वाहा ओं भूर्भुवः स्वाहा ऐतेन मगस्थाः नमतेन मगस्थाः सरस्तेन मगस्थाः देवसवितः प्रासावीः ओं भूभवति पुरोक्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं लाजहोमं होष्यैतेन्मुनिस्वा सरस्तेन्मुनिस्वा देवसवितः प्रसवाम् इमां लादान्ति आज्यमभिगार्याम्
इमां लाजानापामि समृद्धिकरणान् मम तुभ्यन्तु संवरणां सदग्निरनुमन्यताम् यन्नार्यबब्रूते अग्नौ लाजानावन्ति दीर्घायुरस्तरे पतिरे धन्ताम् ज्ञातयो मम स्वाहा उदायुसा स्वायुषोदहिनागुंसेनोत्पर्जन्यस्य सुष्मेणोदस्तामृतागुम् अनु विश्वावदत्वया विजं धारावदन्या इव अतिगाहे महिद्विषः इमां लाजानापामि समृद्धिकिरणान् मम तुभ्यन्तु संवरणां सदग्निरनुमन्यताम् यन्नार्यबब्रूते अग्नौ लाजानावन्ति दीर्घायुरस्तरे पतिरे धन्ताम् ज्ञातयो मम स्वाहा उदायुसा स्वायुषोदहिनागुंसेनोत्पर्जन्यस्य सुष्मेणोदस्तामृतागुम् अनु विश्वावदत्वया विजं धारावदन्या इव अतिगाहे महिद्विषः इमां लाजानापामि समृद्धिकरणान् मम तुभ्यन्तु संवरणां सदग्निरनुमन्यताम् यन्नार्यबब्रूते अग्नौ लाजानावन्ति दीर्घायुरस्तरे पतिरे धन्ताम् ज्ञातयो मम स्वाहा उदायुसा स्वायुषोदहिनागुंसेनोत्पर्जन्यस्य सुष्मेणोदस्तामृतागुम् अनु विश्वावदत्वया विजं धारावदन्या इव अतिगाहे महिद्विषः ओम भो स्वाहा ओम सो स्वाहा ओम भूर्भुवस्व स्वाहा ऐते नमः नमते नमः सरस्ते नमः देवसविता प्रासावीः ओम भूतिवरोक्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं लाजहोमान्ते स्वरमन्त्रिपर्यातरनात्तप्रयास्तात्तम् अतो देवादिवैष्णुं होष्येते नमः नमते नमः सरस्ते नमः देवसविता प्रसवा ओम मतो देवाः वन्दनतो विष्णुचक्रमे दिव्या सप्तां विस्वाहा इदं विष्णुचक्रमे त्रेधान देवतं समो नमः स्वां श्रेय स्वाहा त्रीणि पदावचक्रमे विष्णुगोपादाभ्यातो धर्मान् धारयन् स्वाहा विष्णोः कर्मान् वसेदोः वृदानस्य इन्द्रस्य जसखा स्वाहा तद्विष्णोः परमं पदं सदा संसूर्यः दिव्यवचक्षादग् स्वाहा तद्विप्रासो पुण्यवोजार्ध्रभागं तस्मिन् विष्णोः जत्परं पदग् स्वाहा ओम भू स्वाहा ओम भो स्वाहा ओम सो स्वाहा ओम भूर्भुवः स्वाहा ऐते नमः नमते नमः सरस्ते नमः देवसविता प्रासावीः ओम भूतिवरोक्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं कर्मसाफलसिद्धं परिष्ठातन्त्रं करिष्ये ऐते नमते नमः सरस्ते नमः देवसविता प्रसवा यतस्य कर्मणोत्तरेतं विद्यानेन भागरम् अग्निश्चष्टातं करोतु स्वाहा अग्ने सुष्टगते स्वतः कामानां समुत्तरे स्वाहा अग्ने स्वाहा अग्ने नादाय स्वाहा अग्ने नवते स्वाहा प्रजापते स्वाहा इंद्राय स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यो स्वाहा सर्वाभ्यो देवताभ्यो स्वाहा सर्वत्रैवादुष्टं सर्वत्रैवानाष्टं देवतमुष्मे स्वाहा अग्ने सुष्टगते स्वाहा वास्तुपते नमो वास्तुपते स्वाहा यन्मात्मनः इन्दावोदग्निसत्त्वनरः जातवेदावचक्षे स्वाहा पुनरग्निचक्षुरात्मनिन्द्र बृहस्पति पुनर्व्याश्वाजं चक्षात्मक्षो स्वाहा इष्टेभ्य स्वाहा वशिष्ठेभ्य स्वाहा भेषन्दृष्टे स्वाहा निष्कृत्यै स्वाहा द्यौराध्यै स्वाहा देवेभ्य स्वाहा तनोभ्य स्वाहा वृद्ध्यै स्वाहा समृद्ध्यै स्वाहा सर्वसमृद्ध्यै स्वाहा आश्रावितमत्याश्रावितमषट्कुलमत्योक्तिञ्चेग्ने अतिरिक्तं कर्मणो यच्छेन्नमग्नः पर्वाणि प्रतिनियतकल्पयन् स्वाहा देवान् स्वाहा यथोः शेषधीमहि स्वाहा समितस्तेजोस्तेजोमहिधे स्वाहा यमस्य धीमतेर्मे बाय स्वाहा सूर्यस्य धीमे चक्षुर्मे बाय स्वाहा सोमस्य धीमे चित्तं मे बाय स्वाहा वायोर्धीमे प्राणान् मे बाय स्वाहा ब्रह्मणो धीमे बुद्धिं मे बाय स्वाहा सप्तदेग्ने समित सप्तहिपा सप्तश सप्ताम प्रियाणि सप्तहोत्राः सप्तात्वा इन्ति सप्तयोनिरावृण स्वागतेन स्वाहा अग्निर्भुक्तं वेदिर्भुक्तं देवर्भुक्तं पृथिवीभुक्तं ओषधवनस्पतिं दर्भाशिष्य भुक्तम् अग्निर्जीर्णं वेदिर्जीर्णं देवोर्जीर्णं पृथिवीजीर्णम् ओषधवनस्पतिं दर्भाशिष्य जीर्णं स्वाहा समन्तां हर्षावतेन समादित्यै वसभिः सम्मरुद्भिः समिन्द्रेण विश्वेभिर्देवेभिरन्तां दिव्यं नभो गच्छतु यत्स्वाहा सप्तदेग्ने समित सप्तहिपा सप्तश सप्ताम प्रियाणि सप्तहोत्राः सप्तधात्वा इन्ति सप्तयोनिरावृण स्वागतेन स्वाहा अग्निस्त्रिपदो वेदस्त्रिपदो देवस्त्रिपदो पृथिवीस्त्रिपदो ब्रह्माद्यास्त्रिप्यन्ताम् ओषधगणस्तुन्दर्वासर्देत्रिप्यन्तां वेदक्षप्रदामः प्रदामः साक्ष्यमस्तत्रिप्यन्ताम् ऐते नमः नुते नमः सरस्ते नमः देवसविता प्रासाभिः पवित्रमसि पवित्रं मे भूयात् स्वाहा पूर्णमसि पूर्णं मे भूयात् स्वाहा मे चेष्टाः प्राचाः देवार्तिजो माद्यन्तां दक्षिणतः परदेवनया उत्तरतः परदेवनया पश्चिमतः परदेवनया दक्षिणतः विष्णुः समसि पश्चिमतः विष्णुः सदनमसि प्राच्यां विष्णुः सदनमसि सर्वान् समूह्य ग्रन्थिं विसृज्य अभिप्रोक्ष्य आप्यायन्त्वामिति जुहोति आप्यायन्त्वा मा भवोषधयो मरुताम्
प्रसदयश्च दिवं गच्छतो नोरुतिमेरे स्वाहा शुद्धन्तां देवसदनं शुद्धन्तां देवसदनं भूतिस्मातेलवते नित्यं सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निमारुतयोद्भूतिः आदित्यः सोमो नमः त्र्यायुषं जमदग्ने कश्यपस्य त्र्यायुषं श्रद्देवानाः त्र्यायुषं तन्मे अस्तु त्र्यायुषं दीर्घायुत्वाय दीर्घायुत्वाय बलाय तताय तदंचवत्ये क्रियाजं आपोहिष्ठामि अभोस्तानुभूत्येदादना महेरणाय चक्षुषे यवपस्वदमारुदस्तभाजतेन कुशतीरिव मात्रः आपो जनेधाजनः यत्ते अग्ने तेजस्विनाहं तेजस्वी भूया सम्यक्ने वर्चस्विनाहं वर्चस्वी भूया समस्ते अग्ने हरस्तेनाहं हरस्ते भूयासं मयि मेधा मयि प्रजा मयि यज्ञस्तेजो दात् मयि मेधा मयि प्रजा में इंद्रियं ददातु मयि मेधां मयि प्रजा योगसूर्यन्दृशे यवदगान् मातोर्नवाः दिभ्राजमानसरस्मध्या समावशवो रोहिताक्षसूर्यौ पश्यन् मनसा पुनातु मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं साधना कायेन वाचा मसेन्द्रियावज्ञातनापदे स्वभावत्करं यद् सकलं परस्मै श्रीमन्नारायणायेति समर्पयामि ब्रह्मणे नमः सोमाय नमः यदा स्थानं सासकं प्रवेशयामि अग्निपुरुषाय नमः गुरोभार निवेदयामि आज्ञोभार निवेदयामि अग्निम् आदित्यं गच्छ सर्वं श्रीभूनिलासमे श्रीनिवासार्पणमस्तु। ಇದ್ದಾರೆ. ಇದೊಂದು ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವಾಗಿದೆ. ಏನದು ಘಟನೆ ಅಂದರೆ, ತಮಿಳುನಾಡಿನ ಶ್ರೀವಿಲ್ಲಿಪುತ್ತೂರಿನಲ್ಲಿ 12 ಆಳ್ವಾರರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರಾದಂಥವರು ವಿಷ್ಣು ಚಿತ್ರವರ ಮಗಳೇ ಗೋದಾದೇವಿ ಭೂದೇವಿಯ ಅಂಶ ಸಂಭೂತಳು. ಆ ತಾಯಿ ಕನಸಿನಲ್ಲಿ 1000 ಆನೆಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ತನ್ನ ತಂದೆಯ ಬಳಿಗೆ ಬಂದು ಕನ್ಯಾದಾನ ಮಾಡುವಂತೆ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುವ ದೃಶ್ಯವನ್ನು ನೋಡ್ತಾಳೆ. ಅದನ್ನು ತನ್ನ
ಸಖಿಯರಿಗೆ ವಿವರಿಸುತ್ತಾಳೆ. ಆ ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವೇ ವಾರಣ ಮಾಯರಂ ಎಂಬುದಾಗಿ. ವಾರಣ ಅಂದರೆ ಆನೆ, ಆಯಿರ ಎಂದರೆ ಸಾವಿರ, ಸಾವಿರ ಆನೆ ಎಂಬ ಹೆಸರನ್ನು ಇರಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ಕೈಂಕರ್ಯ ಇದು ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ಆನಂದವನ್ನು ಉಂಟು ಮಾಡ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯ. ಇಂತಹ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಸ್ವಾಮಿಯ ಕೊರಳನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಗಜಮಾಲೆಯನ್ನು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಸ್ವಾಮಿಯ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಮಿಸಿ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಬಂದು ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿದ್ದಾರೆ. ಪುನಃ ಅದೇ ಮಾಲೆಯನ್ನು ಸ್ವಾಮಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸುತ್ತಾರೆ. ಪುನಃ ಆ ಮಾಲೆಯನ್ನು ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸುವಂತಹದ್ದು. ಪುನಃ ಆ ಮಾಲೆಯನ್ನು ಪುನಃ ಸ್ವಾಮಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಒಂದೇ ಮಾಲೆಯನ್ನು ಪರಸ್ಪರ ಬದಲಾಯಿಸುವುದರ ಮುಖಾಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಾರೆ. ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆಯ ನಂತರ ಬಿಡಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿ ನಮಗೆ ದರ್ಶನವನ್ನು ನೀಡ್ತಾ ಇರುವಂತಹ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರು ಬಹಳ ಉತ್ಸಾಹದಿಂದ ಸ್ವಾಮಿಯ ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿಯೇ ಆ ಸ್ವಾಮಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿಯೇ ವಿರಾಜಿಸುತ್ತಾ ಭಕ್ತ ಕೋಟಿಯನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸುತ್ತಾರೆ. ಅಂತಹ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನ ದರ್ಶನವನ್ನು ಪಡಿತಾ ಇದ್ದಂತೆಯೇ ಭಕ್ತರಲ್ಲಿ ಆನಂದ ಅತ್ಯಧಿಕವಾದಂತಹದ್ದಾಗಿ ಕೈಗಳನ್ನು ಮೇಲೆತ್ತಿ ನಮಿಸುತ್ತಾ ಚಪ್ಪಾಳೆಯನ್ನು ತಟ್ಟುತ್ತಾ ತಮ್ಮ ಆನಂದವನ್ನು ಹರ್ಷವನ್ನು ಅಭಿವ್ಯಕ್ತಿಗೊಳಿಸ್ತಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನಿಗೆ ಅಕ್ಷತಾರೋಪಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇರುತ್ತದೆ. ಅಕ್ಷತಾರೋಪಣೆಯ ನಂತರ ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನದ ಸಮರ್ಪಣೆ. ಸಹಾಯ ಮಾಡಿದಂತಹ ಅರ್ಚಕರನ್ನು ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಕುಳ್ಳಿರಿಸಿ ಕಲ್ಯಾಣದ ಅಕ್ಷತೆ, ತಾಂಬೂಲ, ದಕ್ಷಿಣೆ ಇತ್ಯಾದಿಗಳನ್ನು ಕೊಡುವುದರ ಮುಖಾಂತರ ಸನ್ಮಾನ ಮಾಡ್ತಾರೆ. ಅಲ್ಲಿಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪರಿಸಮಾಪ್ತಿ ಆಗ್ತದೆ. ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖಿನೋ ಭವಂತು, ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳಾನಿ ಭವಂತು, ಸರ್ವೇಪಿ ಸುಖಿನಃ ಸಂತು, ಸರ್ವೇ ಸಂತು ನಿರಾಮಯಾಃ, ಸರ್ವೇ ಭದ್ರಾಣಿ ಪಶ್ಯಂತು, ಮಾ ಕಶ್ಚಿತ್ ದುಃಖ ಭಾಗ್ ಭವೇತ್. ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಆಪದ್ಬಾಂಧವಾನಾಥ ರಕ್ಷಕ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಸರ್ವೇ ಭವಂತು ಸುಖಿನಃ, ಸರ್ವೇ ಸಂತು ನಿರಾಮಯಾಃ, ಸರ್ವೇ ಭದ್ರಾಣಿ ಪಶ್ಯಂತು, ಮಾ ಕಶ್ಚಿತ್ ದುಃಖ ಭಾಗ್ ಭವೇತ್. ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನಿಗೆ ಅಕ್ಷತೆಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡುವಂತಹದ್ದು. ಕಲ್ಯಾಣದ ಅಕ್ಷತೆಯ ಸಮರ್ಪಣೆ ವೀಕ್ಷಿಸಿ ಕೃತಕೃತ್ಯರಾಗ. ಅದೇ ಶ್ರೀನಿವಾಸ. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు.
నమో వెంకటేశాయ. ఓం నమో వెంకటేశాయ. నమో వెంకటేశాయ. నమో వెంకటేశాయ. నమో వెంకటేశాయ. నమో వెంకటేశాయ.